हाँ, सुनत हस भाई इंदल। हो, क्या बात भैया तुला? इंदल। हाँ? ये जितना हमारा दाई और ददा, काकी अउ काका, भाई बहनों, दीदी अउ भाटो, और नोनी अउ बाबू, और टुरी अउ टुरवा, और भाची अउ भाचा, और गुदी अउ गुदा। तो सटक, सटक के रहने सटक से खेल रहेगा। सटक, ई सुखा भुइयां में सटकबे रे। ए दिमाग के गरीब, अक्कल का दुश्मन। और सीसी के नाड़ा, चड्डी के ढक्कन। उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पिला। मुर्गा के अंडा। Sit down. खटिया लाओ। भुइयां में सिट डाउन होबे। मैं तोला वइसे नहीं कहत हूँ मोर भाई। कैसे कहत हस बड़े भाई? ए! बड़े भाई, बड़े भाई, बड़े भाई। बड़े भाई, बड़े भाई। इंदल, एमन कोन हे यार? ए बैठे एमन कोन हे? एमन दीदी बहिनी। एमन दीदी बहिनी मन हे। ये आघू में बैठे एमन। अउ मन दीदी बहिनी मन हे। एमन दीदी बहिनी मन हे। ए डहर बैठे एमन। एमन ददा भैया मन हे। एमन ददा भैया मन हे। ए पाछू डहर बैठे हे तेमन। तो दई के डौका मन हे। अरे एती दीदी बहिनी, एती दीदी बहिनी, एती ददा भैया, एती का तो दई के डौका मन हे। ईमान से मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा, मैं मर गेंव गा। चलो रे, माटी देबो गा। ए, कोन ला माटी देबे? तो मर के गंधाबे गा। ज्यादा तो करबे ना, सूट कर दूं। ए, सूट नहीं लागे, मोर सूट हे रे। सूट करे बर नहीं लागे, मोर गोड़ खाजी के दन जोड़ी बूट कर देबे। बस! मैं जूता बनाने वाला हूँ। हाँ, तो चप्पल बना देबे। इंदल, ओए। वइसे नहीं हो इंदल। कैसे? सुनत हस मोर भाई? हाँ, सुनत हूँ दाई। हाँ, सुनत हूँ, सुनत हूँ। इंदल। ओए। चल हाथ जोड़ ले। सुलेसर लान दे। सुलेसर में नहीं मोर बाप। का में जोड़ी बेटा? ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख अभी बाप कैसे बेटा रे करत हे। अरे यार, भगवान के नाम से हाथ जोड़ ले। भगवान के नाम से। भगवान के नाम से। भगवान कहाँ जुड़त हे? भगवान कहाँ जुड़त हे रे? ध्यान लगा। धान? ध्यान। चौर में नहीं बने। धान तो मंडी भाग गे रहे। भगवान कहाँ जुड़त हे? ये दे देख, मोर जुड़ गे। मोर जुड़ गे। मोर जुड़ गे। देखा, हाँ? छुछा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे इसे। हमू धरन, जुड़ गे। इंदल। हैं? मैं जइसने बोलहूँ, वइसने बोलबे। जिसने कहे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए। पहले मोला बोलन दे। पहले मोला बोलन दे। अभी मैं बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। तोर दिमाग तो खराब नहीं। तोर दिमाग तो खराब नहीं होथे। पागल वागल तो नहीं हो? पागल तो नहीं होता। ए! मार दांव का रे। मार दांव का रे। हो गे। हो गे, अभी बोलेच नहीं हो। नहीं बोले हाँ। कहाँ बोले हो? अब बोलत हस ते हर का हे? तोला सावधान कर। अच्छा तो कह, जिसने कहूँ से कबे सूरज करा। अबे चुप। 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 हाँ, चुप। चुप। हे नहीं बोलस? ये पागल हो गे का गा? बोलत हे त चुपे रहा। आ चुप रहा त नहीं बोला। कतका बेर बोल? अभी। हाँ, चल बोलूँ, चल। मैं बोलूँ? सुते रहा। खटिया धसा दे। ध्यान दे। फट से बोलना है। हाँ, वो पूछा था, बोलबो का के? हे। नहीं ये। ए दीवाना। काय जवानी? काला नहीं हे का? काला हे करत हे। इंदल। ओए। गंगा में नहीं। जमुना में नहीं। जहाँ याद करो। तोर दाई वही। ए! भगवान वही, भगवान वही। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। भगवान आकाश में नहीं है। पताल में नहीं है। पताल में नहीं है। भाटा में नहीं है। ए! भाटा वाला मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। पुरी में नहीं है। अरसा में नहीं है। ए! अरसा वाला जगन्नाथपुरी में भी नहीं है। हिरवापुरी में भी नहीं है। जहाँ जब्बे, जब्बे, जहाँ ओकर पूजा करबे, करबे, ओकर नाम लेबे, भगवान उ जगह आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं है, जहाँ जब्बे वहाँ जाथे, लेकिन ते अभी कहा हे करत हस। अब देखे नहीं दिखे तो नहीं है कहा। मैं भगवान ला बुलात हूँ। हाँ, बुला, बुला, बुला। जा, जा, ऐसा बच। के होके आबे। ए पागल। काय भैया? काला जा कहत हे? ए काला कहत हे? किंजल, हैं? तोला भगवान ला बुलाए मैं, तोर शरीर में दुख हे का यार? दुख नहीं रही जी। का दुख हे? का दुख नहीं रही? भगवान के नाम में का खर्चा हे? ए, का खर्चा हे? आदमी घर में सगा जाथे, पहुना कतका खर्चा लागथे। अरे का खर्चा लागथे? अरे जेकर घर में नवा नवा सगा जाए नी तो घर वाला का कही, बहुत दूर ले आए सगा रे, मस्त खाना पीना दव कही। तो घर के सियान घर में नहीं तो दुकान ला जाही, उधार बाड़ी करके लानी, आलू, चना, दाल, भात, रोटी, पूड़ी छान के खवा। तले वो सगा ला पसंद नहीं हे। काबर? काबर? वो सगा बर एक बोतल मंद, एक ठन कुकरी नहीं होई तो कतको खवा देबे का रे। एक बोतल मंद, एक ठन कुकरी हो जाही त? एक बोतल मंद, एक ठन कुकरी हो गे, वो भात गिला रे नहीं बढ़िया खवइसे कही। मोर बेटी ला दूहूं। हाँ, त सगा पहुना आए में एक बोतल मंद लागत हे, कुकरी लागत हे, तो तीनों पुर के मालिक भगवान ला बुलाबे तो? भगवान आ जाही तो ओकर बर का खर्चा हे? ज्यादा नहीं सकबे तब ला तो दू बोतल लागही। ए! भगवान कोई मन मोह मुर्गा खाथे पागल? का करथे? भगवान के नाम में वो चीज नहीं लगे इंदल। का लगथे? का लगथे बताओ? हाँ? सिर्फ अगरबत्ती, सिर्फ अगरबत्ती, सिर्फ अगरबत्ती। सिर्फ अगरबत्ती? हाँ। वो कहाँ रथे? मैं ताजा अगरबत्ती, मजा, श्रीन, गंगा, जमुना, सब अगरबत्ती जानत हूँ, लेकिन ये सिर्फ अगरबत्ती कहाँ हे रे? अरे अगरबत्ती के ओकर धुआं। ओ, तो सिर्फ अगरबत्ती के कुआं हे, वहाँ निकालथे। अरे अगरबत्ती के ओकर कुहरा। कुहरा? कुहरा। अगरबत्ती के कुहरा? कुहरा, कुहरा। ओमे कैसे होथे? हैं? खुश हो जाथे। खुश हो जाथे भगवान। वो सूंघ का। हाँ, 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 ओकर सेंट, ओकर सुगंध। ई सिकुन काड़ी का अगरबत्ती के कुहरा सूंघ बागी निकलत हे, ती में खुश। बिल्कुल भगवान खुश हो जाथे। अउ ओला कुहरा में तोप दे ले। ए, एकदम प्रगट। प्रगट। प्रगट हो जाही। तो मैं काल बिहने प्रगट करिहूँ। भगवान ला? हाँ। कैसे करबे? ए, कुहरा में तोप के। अरे बहुत खर्चा लगे तोला। कैसे खर्चा लागही? कम से कम 10-20 हजार के अगरबत्ती लगे। जी अगरबत्ती? हाँ। कुछ नहीं लगे, मेहनत लागही। कैसे मेहनत? मेहनत, गाड़ी फांद ले, गाड़ी फांद ले, बियारा जा, कोदो पैरा ला अतके ले आन एक गाड़ी, एक गाड़ी कोदो पैरा ले आन, भगवान के मूर्ति ला मढ़ा दे आगू में, ओकर आगू में पैरा ला गदो दे, माचिस मार के आगी धरा दे, बरे कथई तहाँ मसक दे, कुमकुमा झाड़ दे प्रगट, नहीं तो पा जाए। ओला नहीं खाए। हैं? ओ कुहरा ला, हैं? जो सुगंध है, ओ। जो सेंट है, हाँ। जो खुशबू है, ओ। ओला भगवान खाथे। ओला? हाँ। हमें कुहरा में तोप दे ले प्रगट होही रे कहात हूँ। इंदल, हैं? ओला नहीं खाए। हाँ? भगवान सेंट ला खाथे। सेंट ला खाथे। सदा भवानी दाहिन के। कैसे, कैसे? सदा भवानी दाहिन के। के? सन्मुख रहे गौरी गणेश। पांच देव मिल रक्षा करे। श्री ब्रह्मा विष्णु महेश। पहले दही जमाई के। कैसे? पहले दही जमाई के, तब पाछू दुहे गाय जी। ओद्र में बच्चा रह गे इंदल, तब लेवना देश बेचाए जी। ये गलत बात कहत हे। कैसे गलत बात हे? हाँ गा, पहले दही जमाई के कथे, पहले नहीं दुहबे तो जमाबे काला? हैं? पहले दही जमाए जाथे। हाँ, पहले दुहे जाथे। जमाए जाथे। अरे दुहे जाथे यार, दुहबे नहीं तो काला जमाबे? इंदल, हैं? चार के सामने में अगर बैठ देबे तो? ऊँट नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो? झूठ नहीं होना चाहिए। ये हमारे रूड़ा गांव में, हाँ? यहाँ बड़े बड़े साइंटिस्ट, बड़े बड़े गौंटिया, बड़े बड़े बुजुर्ग आदमी महोदय मन बैठे हैं। बैठे हैं। लेकिन समाज के अंदर में गलत बात नहीं होना चाहिए। अब गलत बात से करत हे। कैसे? हाँ, नहीं दुहबे तो काला जमाबे? हैं? ए, एला ते नहीं समझे? मोला पता नहीं हे। मोर बात ला नहीं समझे? नहीं, तोर बाप ला तो काली समझे रे। कैसे समझे? दुलार के बाप समझहूँ कहिके गाँव भर ले कुकरी खोजे नहीं पाए तो कुकुर पिला ल मार। ए! समझो तोर बाप ला। कुकुर पिला वाला। इंदल, एमन कैसे बैठे हैं? सब फसकरा के बैठे हैं। ए! अबे कोन कुकुर सबला देखत हूँ मैं। अउ नजर में तो सब फसकरा के बैठे हैं। ओहो, एमन कैसे बैठे हैं देख तो। हाँ? एमन दही के बराबर बैठे हैं। दही के बराबर। जिस प्रकार के दही जमा जाथे, हाँ। वही प्रकार के दही के समान बैठे हैं। पहले शुरू से। पहले शुरू से। अइले के पहले दही जमाई के। अब पाछे दुहे गाय। पाछू दुहे गाय के मतलब हमर संगीत वाला मन आगिन। आगिन। डांसर निकल गए। निकल गए। जोकर आगेन। आगेन। गात हन, बजात हन। ये हमर शरीर से दोहात हे। मतलब हमें मन दुहा गरवान। बस समझबे तो हमें मन दोहा गरवान। सबेरे चाय बर देबे। अरे कलाकारी दोहा गरवान। ओदर में बच्चा रह गए। ओकर मतलब? कोन कैसे नाचत हे, कोन कैसे गात हे, कोन कैसे बजात हे, सब ला अपन अपन मन में रखत हे। अंतस में। हाँ, अभी नहीं कहे कि तें नहीं जानत हस कि। हाँ। वही ला कहे ओदर में बच्चा रह गए। लेवना देश बचाए जी। लेवना के मतलब? एकर मतलब दुनिया में नाम बदनाम दो चीज होथे। दो चीज। हाँ, अगर जम जाही तो बढ़िया नाचिन जेवरा वाला मन कही। हाँ। अउ नहीं जमही। जान तो ससत पतरी खात कही। वो ये लेवना देश बचाए जी। वो लेवना हे? हाँ। ओहो। इंदल, हैं? मोर डाहर ले होगे। तोर डाहर ले होगे? मोर डाहर ले होगे। का हे? अरे जो होने वाले तेन होगे। घरेच में? अरे होके खतम होगे। ले होके खतम होगे, देखे नहीं पाए का हे, नहीं का हे। होके खतम होगे रे। होके खतम होगे। ओहो, नोनी हे के बाबू रे? ए! अरे तो मैं जचकी होबे रे। तो का होके खतम होगे? जो शायरी केहेंव, दोहा केहेंव, मोर डाहर ले होगे। तो ओला पहली नहीं कहते, मैं शायरी दोहा कहते तेर होगे कि मोर डाहर ले होगे करत हे। तोर डाहर ले से छोटे से। मोर हो जा। चल। होथे, हो जा, होन दे, होथे, होथे। कहर धरती में नइ रेंगे दुलार। अच्छा, अच्छा, अच्छा। कहर धरती में नइ रेंगे। नइ रेंगे। अउ कहर कुछु ला नइ डराए जी। डराए जी। कहर छेतका करे रथे, त काकर आँखी बटराए जी। ये सरासर गलत बात। कैसे? मैं तोला पहले से चेताए हूँ। हाँ? समाज के अंदर में गलत बात नहीं होना चाहिए। का गलत बात हे जी? ये तो कैसे कहा था? कैसे? कहर धरती में नहीं रेंगे संगी। मैं तो नहीं देखे हूँ संगी। रातो, ते शायरी कहत के खूंटा गड़ियात? नहीं, नहीं, खूंटा गड़िया। तो सुनाए खूंटा। इंदल। हैं? ए संसार में, हाँ। ए भवसागर में, सागर में। 56 कोटि जीव हे। 56 कोटि जीव। 56 कोटि जीव। हर जीव हर धरती में रेंगथे। रेंगथे। हवाई जहाज भी धरती में रेंगथे। रेंगथे। ओकर बाद उड़ियाथे। उड़ियाथे। लेकिन का चीज हर धरती में नहीं रेंगे, तेला बता। हैं? का जीव हर धरती में नहीं रेंगे? देख भैया, आज छोटे से लेकर नौजवान होगे, नौजवान होगे, डोकरा होगे, आज तक ओला भी रेंगत देखेच नहीं हों मैं। का चीज जी? वो काय जानथस? काय? गिधली, गिधली। गिधली? कैसे? वो रुख में झूले रथे करिया करिया रे, नहीं झूले सकी। झूले के जाए झपट, अउ झूली झूल के खा दी, अपन जगह में जाके फेर झूल जाथे। वो भुइयां में रेंगथे? नहीं, नहीं, ओकर देखे हस? ओकर रेंगे महूं नहीं देखे हूँ। वो भुइयां में कभू नहीं रेंगे। अउ काहर कुछु नहीं डराए? वो कुछु ले नहीं डराए। बंदूक ला भी? काल ले नहीं डराए। बघवा ला भी? पिस्तौल ले नहीं डराए। तो ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ। घोंघी। घोंघी? घोंघी डराथे? मेछा ला निकाल के इसने चलत रही, बंदूक ला देखाबे त डराही वो हर। चलतेच रही। अउ कार छेतका करे रहिथे? ओकर पूरा कान छेतका हे, माँ छेतका, बेटा छेतका, बहिनी छेतका, छोटे छोटे लइका मन भी छेतका। सुते रहे ले भी? छेतका। तो ये का चीज हे? ओला नहीं जाने? हाँ? बनिया, बनिया। उड़ियात ले भी छेतका। वो बारी में बैठे ले भी छेतका। बनिया सकलथे, छेतका के। अउ काकर आँखी बटराए? ओकर आँखी बटराए रथे। सबके आँखी बटराए हे। सबके बटराए हे। लेकिन मर जाए के बाद आँखी बंद हो जाथे। वो मर जाए ले भी बटराए रथे। तो ये का चीज हे? ओला नहीं जाने? मछरी, मछरी। मछरी? हाँ। कैसे जी? मछरी थोपी में झोल झोल के मार के ले आन, पथरा में रगड़ रगड़ के धो दे, मसाला मिर्चा में भूंज बघार के माली में खाए बदे आँखी बटराए हे के। ते तो मरे लगा तो भूंजा जाए ले बटराए रथे। शाबाश! ए, शाबाश, खतम होगे, चाहा पानी मिलही आप। इंदल, ए। संगत कर ले साधु के, साधु के। भोजन कर ले खीर, खीर। वासा कर ले बनारस में, रस में। मरना गंगा तीर। गलत बात। कैसे? का संगत करबे साधु के, का संगत करबे साधु के, तोला धुनी में दिही रमाय। संगत कर ले अपन नारी के, धुक धुक के भोजन खवाय। साधु के संगत करके परछी में के धुनी में रमबे, नारी के संगत कर तो धुक धुक के भोजन मिलही। का संगत करबे अपन नारी के, का संगत करबे अपन नारी के, मर जाए ले दूसर घर जाय। हाँ, वो तो जाय। संगत कर ले अपन बेटा के, सुख में जिनगी पहाय। गलत बात। कैसे? का संगत करबे अपन बेटा के, का संगत करबे अपन बेटा के, ना जाने ले तिरियाय। संगत कर ले अपन परिवार के, सुख से जिनगी पहाय। का बेटा का भरोसा हे भैया? बेटा छोटे नौजवान करबे, नौजवान करके शादी बर बिहाव करके लान देबे, माँ बाप का थोड़ा से भी गलत होगे तो बाप ही नहीं कहे, "डोकरा, चला अलग कर।" वो बेटा के भरोसा करबे, परिवार के भरोसा कर। का संगत करबे अपन परिवार के, का संगत करबे अपन परिवार के, मर जाए ले मरघट ले जाय। वो तो ले जाय। संगत कर ले भगवान के, सुग्घर बेड़ा पार लगाय। ए बात भैया, दुनिया में किसी का कोई नहीं, अकेला आना है, अकेला जाना है। माँ बाप, बेटी बेटा, भाई बंधु, नाता रिश्ता कोई साथ नहीं दे भैया। सिर्फ भगवान के संगत करबे तो जीवन के बेड़ा पार होही। सही बात। भगवान के संगत करना चाहिए। इंदल, केवल कलयुग में नाम आधारा। तोर दे बुले पारा पारा। ए, उतरे नर भव सिंधु अपारा। सिंधु अपारा। तो जइसे ये कलयुग में नाम के आधार से कलयुग हर चलत हे, हाँ। तो भगवान के नाम थोड़ा सा लेना जरूरी हे। चलो। एक भजन छोटे से। हेलो, हाँ, चाहत मोंगरी लखनपुर, चाहत मोंगरी लखनपुर की ओर से 50 रुपए का सप्रेम भेंट हमारी संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ये चोला तर जाएगा। हाँ, ये निर्गुण की बात है भैया। तर जाएगा शरण में सीताराम की। जय बोलो भगवान की, जय बोलो, जय बोलो भगवान की, जय बोलो। सुंदर काया पाकर और तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। सुंदर काया पाकर तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। एक मिनट, कोन ला कोन हर कहथे? हैं? कोन ला कोन हर कहथे सुंदर काया पाके जन्म लिया, तूने जन्म लिया है? ये कोन जगह के बात है, कोन है? अरे भैया, ये मानव जन्म ले जन्म नहीं है दुनिया में। कैसे? हैं? ये मानव जन्म ले जन्म कहाँ पाबे? देवता की प्रार्थना करथे भगवान ला कि हे भगवान, ते मोला मनुष्य लोक में एक बार जन्म दे। मनुष्य लोक जैसे मजा नहीं है दुनिया में, हाँ, संसार में। मनुष्य लोक में मैं जाना चाहत हूँ, मोला जन्म दे कथे। अच्छा, अच्छा। भगवान कथे, अरे देवता, ते मनुष्य लोक में जाके माया में भुला जाबे। मोर नाम ला भुला जाबे। मोर नाम ला भुला जाबे, तोला माया घेर दिही कथे। जीव कथे, भगवान तोर नाम ला लेत हों तो मोला माया छू भी नहीं सके कथे। हैं? अच्छा, नहीं छुए सके, जाना चाहता तो जा कथे, भगवान भेज देथे। तो यहाँ आकर के यहाँ जन्म में आथे, अउ आके भुला जाथे। माया के जाल में दुनिया ला माया देख जंजाल में फंस जाथे। तो भगवान कथे जीव ला, जीव ला, सुंदर काया पाकर और तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। सुंदर काया पाकर तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। चक्कर में पड़ा हूँ, चक्कर में पड़ा हूँ, अरे मोह माया शैतान की। जय बोलो भगवान की, जय बोलो, जय बोलो भगवान की, जय बोलो। ये मुसाफिर खाना और तुझको जाना है, महल अटारी तेरा सब कुछ रह जाना है। ये मुसाफिर खाना तुझको जाना है, महल अटारी तेरा सब कुछ रह जाना है। इंदल, ये मुसाफिर खाना का चीज है रे भाई? मुसाफिर खाना? मुसाफिर खाना काला कहे जाथे? ह गा, ये मनुष्य लोक में चोरी करबे, बदमाशी करबे तो कहाँ जाबे? थाना। थाना। अच्छा, अच्छा। ये मनुष्य लोक के मुसाफिर खाना वो है। वो थाना हरे। और जम भुवन, वो ये मुसाफिर खाना है। ये जीव के मुसाफिर खाना। पाप करबे, कुकर्म करबे तो जम भुवन जाबे। जम लोक जाबे। ये मुसाफिर फिर खाना और तुझको जाना है, महल अटारी तेरा सब कुछ रह जाना है। तुझको जाना है, महल अटारी तेरा सब कुछ रह जाना है। गीता पढ़ ले गाता, गीता पढ़ ले गाता, और हरे रामायण राम की जय बोलो भगवान की, जय बोलो, जय बोलो भगवान की, जय बोलो। भगवान की जय बोलो, जय बोलो भगवान की जय बोलो। जय बोलो, जय बोलो भगवान की, जय बोलो। आहा, इंदल। ओए। चल ओला बुला ले भाई। कोन ला? वो हमर घर के ला।